जीवन ला बदले वाला मूर्तिकार के कहानी। एक बार एक छोटे से गांव में एक मूर्तिकार रहत रहिस हे, जो बहुत ही सुंदर और आकर्षित मूर्ति बनात रहिस हे। लेकिन वो व्यक्ति थोड़ा से बूढ़ा हो गे रहिस हे। वो व्यक्ति सोचिस कि अपन बेटा ला मूर्ति बनाना सिखा दंव, मोर बेटा भी मशहूर हो जाही। व्यक्ति ह जब ये एखर बारे में अपन बेटा से बात करिस, तो ओखर बेटा मान गे। अगले दिन ओखर बेटा ह मूर्ति बनाना सीखना शुरू कर दिस। कुछ समय बीते के बाद ओखर बेटा भी अच्छा मूर्ति बनाए लागिस, काबर कि जब बेटा मूर्ति बनाए ला सीखे, तब पिताजी ओखर पास खड़े होके समझावय कि गलती कहाँ पे होवत हे अउ ओला ठीक कैसे करना हे। गांव वाला मन बेटा के मूर्ति ला बाप से ज्यादा पसंद करे ला लागिस। अब बेटा ये बात ला सुन के बड़ा खुश हो गे। इतना तारीफ सुन के बाप ह बेटा से ज्यादा खुश रहिस हे। लेकिन बेटा के बनाए गए मूर्ति में पिता ह जब ओखर गलती ला बताइस, तब बेटा तो एकदम गुस्सा हो गे अउ अपन पिता से कहिस, "मैं आपसे कहीं ज्यादा अच्छा मूर्ति बनाए बर जानथंव अउ मोर मूर्ति के कीमत तो आपके बनाए हुए मूर्ति से कहीं ज्यादा हे अउ आप ला मोला सलाह दे के कोई जरूरत नहीं हे।" बेटा के ये बात ला सुन के पिताजी तो एकदम दंग रह गे अउ वहां से चले गे। कुछ दिन बाद बेटा अपन पिता से कहिथे कि मोला लगथे कि मोर बनाए हुए मूर्ति के कीमत उतना नहीं होना चाहिए जितना अभी हे। मोला लगथे कि मोला दूसरा दुकान पे मूर्ति बेचना चाहिए, जेखर से मोर ज्यादा मुनाफा होही। पिता कहिथे, "ठीक हे, ते अलग दुकान खोल ले।" बेटा अपन अलग दुकान खोल लिस अउ मूर्ति के दाम अपन पिता के मूर्ति से ज्यादा रखिस। अउ जो व्यक्ति पिता के मूर्ति खरीदत रहिस हवय, उमन बेटा के मूर्ति, जेखर दाम भी ज्यादा रहिस हे, ओला खरीदना शुरू कर दिस। बेटा बहुत खुश हो गे कि मैं अपन पिता से ज्यादा बड़े मूर्तिकार बन गेंव। कुछ वक्त तक तो सब कुछ ऐसे ही चलत रहिस हे, लेकिन कुछ वक्त बाद लोगन मन बेटा के मूर्ति ला देखना तक बंद कर दिस अउ लोगन मन पिता के दुकान में ज्यादा जाना शुरू कर दिस अउ वहीं से मूर्ति खरीदत रहिस हे। तब बेटा ह मूर्ति अउ ज्यादा अच्छा से बनाना शुरू करिस, ताकि लोग ओखर बनाए गए मूर्ति ला पसंद करे अउ खरीदे, लेकिन कोई फायदा नहीं होत रहिस हे। बेटा कोशिश कर करके, कर करके थक चुके रहिस हवय। अपन पिता के दुकान पे इतना लोगन के भीड़ देख के बेटा काफी गुस्सा हो गे रहिस हे। बेटा अपन पिता के पास गिस अउ बोलिस, "आप मूर्ति में ऐसे का करथव कि लोग मन आपके दुकान में से ही मूर्ति खरीदथे अउ मोर मूर्ति ल तो देखना तक नहीं चाहे?" पिता ये बात ला सुन के मुस्कुराथे अउ कहिथे, "ए एखरे सेती होथे कि तैं सीखना ही छोड़ दे हस कि अच्छा मूर्ति बनथे कैसे।" ये सुन के बेटा ह कहिथे कि मैं तो अच्छा मूर्ति बनाथंव। तब पिता कहिथे, "तोला पता ही नहीं हे कि गलती तैं कहाँ करत हस। मैं तोला कैसे मूर्तिकार बनाना चाहत रहे हंव, वैसे तैं तो बने ही नहीं, बल्कि थोड़ा सा तारीफ सुन के तोर अंदर इतना घमंड आ गे कि तैं अच्छा मूर्ति बनाना सीखे ही नहीं। तैं थोड़े से तारीफ में बहुत ज्यादा खुश हो गे।" ये सुने के बाद बेटा ह अपन गलती के एहसास होइस अउ बेटा ह अपन पिता के पास लौट आइस अउ अच्छा मूर्ति बनाथे कैसे, ये सीखना शुरू कर दिस। ये कहानी से हमन ला सीखे ला मिलथे कि हमन जो भी काम करथन, वो काम ला हमेशा सीखते रहना चाहिए, भले ही गलती से सीखो या अनुभव से, लेकिन कभी भी अपन आप पर घमंड मत करो। जय जोहार।